बैठी हुई है, क्या बात है, भारी हाँसत हे जी, कइसे इसने हाँसत रहिस मालूम, कल के प्रोग्राम में त एक ठे टूरी ला कह दे हन कि जब तुम हंसती हो, अजी जब तुम हंसती हो तो माँ कसम क्या जचती हो, अजी जब तुम हंसती हो तो माँ कसम क्या जचती हो, सच सच बताओ कौन सा मंजन घसती हो, कौन सा मंजन घसती हो? जोरदार तालियां। अउ खरसिया के टूरी रहिस, कहत हे, हाँ का दाऊ, गुड़ाखू घसथों कहत हे, देखा, वसने हो जात हे आजकल। तो भाई, हमर दाई दीदी मन बइठे, बढ़िया लागत हे। ये 2020 हमर बर बहुत दुखदाई गिस, 2021 आइस हे बहुत खुशी के दिन। जी हाँ, तो आइए आप सभी के बीच हमारी माता बहनों के लिए कहना चाहूंगा, तहूँ ला लागिस गा। बड़ा मुश्किल। तहूँ हस कका? जा, जा, निपट, निपट, जल्दी। हाँ, तोर पैंट कहाँ हे? अजी इतनी सी बात हवाओं को बताए रखना, रोशनी होगी चिरागों को जलाए रखना। और जिन्होंने लहू देकर हिफाजत की है हमारे देश के तिरंगे की, ऐसे तिरंगे को सीने से लगाए रखना, ऐसे तिरंगे को सीने से लगाए रखना। तो आइए, आप सभी के बीच मैं विजय वर्मा, मैं तमाम कलाकारों की आवाज निकालता हूँ, जितने भी फिल्मी स्टार हैं उनकी आवाज आप सभी के बीच पेश करूंगा। जी हाँ, हाँ जी, उससे पहले एक बार कहना चाहूँ, हमर दाई दीदी मन बइठे हे, जो जो नान नान लइका लेके बइठे हे, मैं जानत हूँ, प्रोग्राम जइसे चालू होथे, वइसे लइका मन रोए लग जाथे। कइसे जानथे? जइसे ही प्रोग्राम शुरू होथे, तो लइका मन रोना स्टार्ट करथे। ओकरो इलाज हे, मैं डॉक्टर हूँ, आप मन के बीच बताना चाहूँ भाई, जइसे ही लइका रोही, ओकर मुंह में लॉलीपॉप डाल दिया, तहाँ चुचल रही। सही कहा था ना? त आवा, हमर भैया मन बइठे हे, आदरणीय बाबूजी बइठे हे। एक ठे पुराना स्टार हे राजकुमार साहब, ओकर आवाज आप मन के बीच पेश करना चाहूँ। पुराना फिल्म के स्टार हे राजकुमार साहब, जो मुड़ी ला टेड़गा करथे, ओकरे आवाज आप मन के बीच पेश करत हों। अउ का कथे हमर राजकुमार साहब, गौर फरमइहा, अउ कथे, वाग्मी, ज्ञानी, गेंडा स्वामी, ना तलवार की धार से, ना गोली की बौछार से, बंदा डरता है तो सिर्फ परवरदिगार से। भाग ले, परवरदिगार से। दुबे, सत्य कुमार दुबे, याद करो दुबे, याद करो, वर्दी पहनने से पहले तुमने कसम खाई थी, याद करो, हम ब्रिगेडियर सूर्यदेव सिंह हैं और रहेंगे वागले, रहेंगे ज्ञानी गेंडा स्वामी। Thank you, thank you, धन्यवाद। अच्छा, आप लोग के लिए भी निकालना चाहूंगा, आप लोग के लिए एक ऐसे कलाकार जिसको कहते हैं हम लोग सनकी कलाकार, जिनका नाम है नाना पाटेकर साहब। जी हाँ, तो आइए नाना पाटेकर जी की आवाज आप सभी के बीच पेश करना चाहूंगा। वो जब भी बात करते हैं तो हाथ उठाकर बात करते हैं और क्या कहते हैं आप सभी के बीच कहना चाहूंगा। अच्छा, बहुत अच्छा। इधर आ भाई, शांति से भाई। ए, ठेला वाली भाई, साला एक बच्चे आदमी को हिजड़ा बना देता है। काहे को? काहे को साला? ये हिंदू का खून, ये मुसलमान का खून, कौन सा खून है बता? साला बनाने वाले ने फर्क नहीं किया, तू कौन होता है फर्क करने वाला? ये ठेला वाली भाई ठीक कहती है, साला एक बच्चे आदमी को हिजड़ा बना देता है। अच्छा, बहुत अच्छा। भगवान का दिया सब कुछ है मेरे पास, भगवान का दिया सब कुछ है मेरे पास। पैसा है, दौलत है, बंगला है, गाड़ी है, बहन के लिए रिश्ता चाहिए। जब भी कोई अच्छा रिश्ता आता है तो ये मजनू भगाता है। मजनू। अच्छा, बहुत अच्छा। Thank you. अच्छा, हमन गांव-गांव, शहर-शहर जाथन प्रोग्राम करे ला, त मैं देखे हंव कि गांव के नानकुन लइका अउ शहर के लइका आनी बानी के खाए के निकल गे हे। आजकल त मैं देखे हंव कि गांव के नानकुन लइका ह स्कूल ले पढ़ के आथे अउ सीधा बस्ता ला फेंकथे अउ कथे, "बाबू, ए बाबू।" "काय रे?" कथे, "बाबू जी को ठुल्लू, बाबू जी को ठुल्लू।" ए कइसे आजकल हा गोठियाथे? फेर कथे, "बाबू सुन ले ना।" "काय रे?" कथे, "बाबू जी को ठुल्लू।" ए काय बाबा जी के ठुल्लू, बाबा जी के ठुल्लू? त कथे कौशल दुकान में मिलथे, कहाथे बाबा जी के ठुल्लू हे, देखा रे। त अपन लइका के हाथ में धरथे अउ सीधा कौशल के दुकान ले जाथे अउ कौशल ले पूछथे, कइसे रे कौशल? ए कइसे अलकरहा गोठियात रे? ए काय बाबा जी के ठुल्लू, बाबा जी के ठुल्लू? त दुकानदार कथे, ए दे तो कका, 5 रुपया के नया खाए के निकले हे, बाबा जी के ठुल्लू हे। अलकरहा खाए के निकल गे हे। का बात हे? अच्छा, हमर दाई दीदी मन बइठे हे, अइसे कलाकार के आवाज आप मन के बीच पेश करहूं, जेन ला आप मन जानत हा, अउ ओकर नाम हे नाना पाटेकर साहब। हाँ, इसने लाना तरफ जाओ है, भगवान तरफ हमरो है, का बात हे। डभरा खुर्द से हमर राम भरोस पटेल जी, ओकर तरफ से 50 रुपए के पुरस्कार मिले हे भाई, जोरदार ताली हो जाए। हाँ, तहो ले ले। अउ सोनादह से सोस कुमार खुटे जी, उप सरपंच महोदय, उनके तरफ से 101 रुपए का पुरस्कार हे भाई, जोरदार ताली हो जाए। ए, क्या बात हे। ते पेन घलोक देत रहे का? दिल जले ग्रुप, क्या बात हे। का हे जलात हो दादा। दिल जले ग्रुप, पिंटू बर्मन जी, कुणाल बघेल जी अउ विकास जी, रमेश बघेल जी, उनके तरफ से 10 रुपए का पुरस्कार हे। पूरा खानदान का नाम लिख के दे हे, 10 रुपए दे हे दादा। सतीश निराला जी, ओम प्रकाश बघेल जी, किशन रात्रे जी, उनके तरफ से 100 रुपए का पुरस्कार। जोरदार ताली हो जाए भाई। क्या बात हे। पाँव परत हँव दादा। क्या बात हे। वइसे एक बात बताना चाहूँ, दिल जले ग्रुप हे, ओकर लिए एक बार जोरदार ताली हो जाए। दिल जले से याद आइस, एक अइसे कलाकार के आवाज पेश करत हँव, जेकर नाम हे अमरीश पुरी साहब। ओ मर गे हे, अइसे मत देखा, मैं ओकर लइका नो हँव। हाँ, मोर बाबूजी नो हँव। त अमरीश पुरी के आवाज आप मन के बीच पेश करत हँव। अउ का कथे हमर अमरीश पुरी साहब, गौर फरमइहा, अउ कथे, अरे गुलाटी, अरे शंकरवा, अरे हम शादीशुदा हूँ रे। अरे धोखेबाजी कहो या चालबाजी, अरे बाजी तो हम मार लिया हूँ रे। अरे नागा और तेजा, डॉन कभी रॉन्ग नहीं होता। अरे बजाओ ताली, बजाओ। मोगैम्बो खुश हुआ, मोगैम्बो खुश हुआ। ओम ओम सामो सासा। अच्छा, हमारे भाई लोग हैं, आप लोग के लिए हमारे छत्तीसगढ़ के एक ऐसे कलाकार की आवाज पेश करूंगा जिनका नाम है अनु शर्मा जी। मैंने उनके साथ काम किया हुआ है, उनकी फिल्म आई थी मोर छुइयां भुइयां, आप लोगों ने देखी होगी। तो आइए, अनु शर्मा जी की आवाज आप सभी के बीच पेश करना चाहूंगा। यदि अच्छा लगे तो ताली जरूर चाहूंगा आप सभी से। और क्या कहते हैं हमारे अनु शर्मा जी जब भी स्टेज में आते हैं और कहते हैं, अरे तैं का चीज अस, अरे तैं का चीज अस, मैं तो मुरझा फूल महकता गुलाब कर दूं। अरे तैं का चीज अस, मैं तो मुरझा फूल महकता गुलाब कर दूं। अरे टाइम आन दे टूरी, मैं तोर हिसाब कर दूं, तोर हिसाब कर दूं। अरे मैं छानी टूरी, अरे मैं छानी टूरी, तैं कोई सवाल तो कर, यकीन रख, मैं तोला लाजवाब कर दूं, लाजवाब कर दूं। अरे मोर दिल करथे तोर खोपा म फूल गोज दूं, अरे मोर दिल करथे तोर खोपा म फूल गोज दूं, अउ तोर दिल करथे मोर आँखी ल तैं नोच दे। ए टूरी, मैं तोला, ए टूरी, मैं तोला। बड़ा बड़ा कठवा। Thank you, thank you, धन्यवाद। आइए, इसी पश्चात वइसे हमर पुष्पा दीदी कहत रहिस कि नारी शक्ति ताली नइ बजात हे, इहाँ तो बढ़िया ताली बजात हे। काबर कि नारी शक्ति हे, हमन के कोई औकात नहीं हे, बात बिल्कुल सही हे। मैं बताना चाहत हँव, मैं ट्रेन में जात रहेंव गऊ के, ए सिरतोन घटना हे। मैं जात रहेंव, हमन आदमी मन कतका कोमल होथे बताओं, बहुत कोमल होथे। ये औरत मन कतका कठोर होथे बताओं। मैं ट्रेन में जात रहेंव, मोर बाजू में एक ठो महिला ह बइठे रहे अउ मोला दुरिहा जाना रहिस, तो मोर नींद लग गिस मोर, तो मोर मुड़ी ह ओकर कंधा में चल दिस। त कहत हे, "ए, कइसे करत हस? बने सुत।" वो चाहतिस त मोला मार खवा सकत रहिस, वो चाहतिस त मोला जेल भेजवा सकत रहिस। ये तो औरत के कठोरपन होइस। अब इला उल्टा करा तो, ले, उल्टा हो गिस। अब मान ले औरत ला अगर नींद आ जाए, ओकर मुड़ी ह मोर कंधा में रही, मजाल हे मोला खरसिया उतरना होही, मैं रायगढ़ चल दूं, मगर ओला डिस्टर्ब नहीं करों। सही है? त नारी ह अइसने होथे दादा। अउ देखे हों मैं नारी, मैं ऊपर सुते रहें, दू ठी महिला आपस में बात करत रहे। 70 साल के महिला ह 60 साल के महिला ला कहे, "बहन जी, आप कहाँ जा रही हैं?" तो कहे, "मैं बिलासपुर जा रही हूँ।" बोली, "आपकी उम्र कितनी हो रही है?" तो कहे, "22 साल।" तो मैं तो उठ के बैठ गई, गौ की। फिर 70 वाली ह 60 साल वाली ला पूछिस, "बहन जी, आप कहाँ जा रही हैं?" वो कहिस, "मैं बिलासपुर जा रही हूँ।" बोली, "तोर उम्र कतका होत हे?" तो कहिस, "तोर से 2 साल कम।" मैं तो ऊपर से गिरें धम, दूनों झिन मोला उठाइन, पूछे, "का होगे दाऊ?" मैं कहें, "मैं इही दे पैदा होए हंव।" कहना पड़थे, का करी? भाई, जब 70 साल वाली 22 साल कह सकत हे, तो हो सकत हे। अंजलि, अंजलि, मैं तुम्हें बोल कर ये हो नहीं सकता। तुम मुझे बोल कर ये होने नहीं दूंगा। मैं अंजलि से बहुत प्यार करता हूँ, बहुत प्यार करता हूँ। अंजलि, तुम मुझे भूल जाओ, मैं तुम्हें भूल जाऊँ। ए माँ, शक्ति दे रे माँ, ए माँ, ए माँ, शक्ति दे रे माँ, ए माँ, ए माँ, शक्ति दे रे माँ, ए माँ। ए किसने? उठ रे, ए किसने? उठ रे, ए किसने? धरती मेरी माँ है। मैं अंजलि से बहुत प्यार करता हूँ, बहुत प्यार करता हूँ। Thank you, thank you, धन्यवाद।